यंदाच्या गणेश जयंतीच्या शुभेच्छा. गणेश जयंती बडा मोठा वायचा आणि ज्या जीवनात अनेक मोठ्या प्रमाणाची सिद्धिविनायक ह्या देशाच्या आयच्या या आज जोडून अनन्य भावनेन मार्गदर्शन श्रीदेव सिद्धिविनायक आणि लफादर बाबाक नमन करून हांव सिद्धेश साळुंके या देवळाचो अध्यक्ष या नात्यान तुमकां सगळ्यांक गणेश जयंतीची खूप खूप परबी दिता. आयज वर्ष पद्दती प्रमाणे सकाळी अभिषेक जालो, तशेंच 10 वरांचेर सत्यनारायण पुजा, त्यानंतर दनपारां 1 सुमार आरती आसा आणि महाप्रसाद आसतलो. तेजे मागीर 4 सुमार श्री सिद्धिविनायक भजनी मंडळ ही आमची लोकल महिला ग्रुप आहे, ते आपले भजनाचो कार्यक्रम करतले. तसेच 5:30 स्वर सिद्धिविनायक ही भक्तिगीत आसतले. तसेच राती 8 आरती जावन 8:30 आमी एक कोंकणी बरें नाटक दवरला, ताचें नांव आसा मावशी आमकां खावशी. सो हांव समेस्त गोंयकारांक तशेंच गणेश भक्तांक विनंती करता की आज आमी भरगत कार्यक्रम दवरला, तर हांगा येवन लाभ घेवचो. देव बरें.